गणपति बप्पा मोरया। हे प्रभु, मरत आदमी ल बचाहूं कहिके बिजनेस ल खोले हंव, मोर बिजनेस ल धकाधक चलाबे आय। जय। दादा, ग्राहक के फोन हे का हे? हो गे ना तुंहर? अरे खुशी के दिन यार धनेश, फोन उठा, फोन, फोन। ए दादा, लाश? हाँ, लाश। अरे दादा रे! कंट्रोल रूम में फोन करे रहे हों, त तुंहर मन के नंबर मिले। गोताखोर टीम ना? हाँ, हाँ सर, हाँ सर। जल्दी ये बड़े तरिया में आ जाओ, एक ठो अनजान लाश मिले, तेला निकालना हे अउ पोस्टमार्टम बर भेजना हे, जल्दी आओ। काकर फोन हे धनेश? अरे, वो काकर फोन रही यार, बड़े तरिया में लाश निकाले बर बुलावत हे। निपोर, आज शुभ दिन हे, मरत आदमी ल बचाबो कहिके दुकान ला खोले, लाश निकाले बर बुलावत हे। अउ तुमन आज शुभ दिन में पियत हो, हो गे ना दे अपशगुन। कतेक टाइम लगही तुमन ला? अरे आवत हन सर, आवत हन। चलो अब। आजकल आसान हो गे, पारिवारिक टेंशन, नवा नवा लइका, जवान जवान। ये तो सारा का दारू पी के मर गे गा। ये सुबह जलपरी कहिके धर डरे हंव भैया। ए, चला जी, चला, इमरजेंसी। हाँ सर, हाँ सर। तुंहर मन के सामान वामान कहाँ हे त? ओ, हमन ला नहीं लगे सर सामान वगैरह। हमन तो तरिया ल 10 बार पूर जाबो जी। हमर मन के इतिहास बता सर, हमन ला बस, बस, बस। बॉडी निकाल, पोस्टमार्टम बर भेजना हे, एम्बुलेंस आगे, चल। आगे, आगे। ये चलो जी, चलो, जल्दी चलो जी। आ जाओ। आओ, आओ, कते दूरी धनेश? ए, तो आगे, चल, चल, चल। ए, हटो, हटो, हटो। ए, ए दे सर, ए दे, निकल गे, निकल गे। जाओ, निकालो, जाओ, चल। लेगो, लेगो जी। अउ तोर आदमी मन कहाँ हे? आवत होही ना, आवत होही, आवत होही। सर, सर, एकर आदमी मन तो मर के उफल गे। ए दे, देख ना। कैसे मर गे? हाँ, सारा। तोर चक्कर में काम बाढ़ गे। अपन सारा के शादी में जा रहितेंव। ते पिला के लाने जइसने मन लगे। हम नइ पियान निपोर। त कैसे बूड़ के मर गे बे मन? हम का जाने? सारा बेटा जब से आय तब से लहरा के चलत हो मन। समझ गे? तोरे चक्कर मरे। चल, ते पहले अंदर चल, चल।